निज इच्छा निर्मित तनु, माया गुण गोपार। हरि बोल। निज इच्छा निर्मित तनु, माया गुण गोपार। निज इच्छा निर्मित तनु, माया गुण गोपार। राम नाम गुण गा लो, जीवन सफल बना लो। राम नाम गुण गा लो, जीवन सफल बना लो। हरि बोल। राम नाम गुण गा लो, जीवन सफल बना लो। राम नाम गुण गा लो, जीवन सफल बना लो। ये भव सागर दूसर नदिया, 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 हंसा पार लगा लो। राम नाम गुण गा लो, जीवन सफल बना लो। हरि बोल। राम नाम गुण गा लो, जीवन सफल बना लो। जय हो। राम नाम गुण गा लो, जीवन सफल बना लो। राम नाम गुण गा लो, जीवन सफल बना लो। राम नाम गुण गा लो, जीवन सफल बना लो। जय हो। राम नाम गुण गा लो, सफल जीवन बना लो। राम नाम गुण गा लो, जीवन सफल बना लो। राम नाम गुण गा लो, जीवन सफल बना लो। प्रेम से बोल राम नाम सरकार की जय। माता पार्वती कहिस कि महाराज, हे दिग्विनाशी, दिगंबर अविकालदर्शी भूत भावन, हर हर प्रभु। अयोध्या में राम राजा बनही, राज तिलक के तैयारी होवत हे महाराज। अब आप रामायण में का लिखे हो? विप्र धेनु सुर संत हित, लीन्ह मनुज अवतार। निज इच्छा निर्मित तनु, माया गुण गोपार। माया गुण ले परे, निज इच्छा, अपन मर्जी में मनखे बने हे। काबर? भक्त के दुख ला टारे बर, अउ पापी मन ला मारे बर। विप्र धेनु सुर संत हित, ये सबके हित करे बर अवतार ले हे महाराज। अउ वो राजा बनही, तो राजा बन के राजकाज देखही, राजनीति करही, अयोध्या के प्रजा ल देखही, जिहां तक अवध के राज हे, है नी? तब पापी मन ला कब मारही, पृथ्वी के भार ला कइसे उतारही? तो भगवान शंकर जी कहे, पार्वती, एक बात बता दंव तोला, राम ह नइ राजा बने, राम राजा नइ बने, वो ह बनही बनवासी। 14 साल भारत भुइयां में घूमही, है ना? तापस बेस उदासी। राम राजा नइ बने, 14 साल बासी बन के बनवास भारत खंड में घूमही, जिहां ले भारत भुइयां, है नी? अउ जतका संतापी हे, पापी हे, दुष्ट हे, एमन ला सब विनाश करही, वो धरती के भार ला उतारही। सुने, राजा नइ बने ते चिंता मत कर, तैयारी होवत हे त होवन दे। बाजा बजात हे त बाजन दे, तोरन पताका बांधत हे ते बांधन दे। सब तीर पानी जल मन के लानत हे, त लानन। राम राजा नहीं बने, मैं तोला बतात हूं। जेकर बर अवतार ले हे, वो काम ल करही वो। मैं रामायण लिख दे हूं, ते फोकट बात नो। त महाराज उहां राजा बनाए के तैयारी, बनवास कइसे जाही? त भगवान शंकर कथे, मैं भेजहूं तब जाही। प्रेम से बोल भोलेनाथ भगवान की जय। राम ला बनवासी मैं बनाहूं, ते चिंता मत कर, है नी? अउ नहीं पतिया, ते चल मोर संग। माता कैकई अम्बा सरयू में राजघाट में नहाए बर गे हे। अब भगवान शंकर, माता पार्वती, ये दोनों झन हंस अउ हंसनी बन गे भैया। प्रेम से बोल भोलेनाथ भगवान की जय। हंसनी हे तउन पार्वती हंसनी के रूप में भोलेनाथ ल कहत कि प्रभु देख तो कतेक सुंदर सजा रहे जो बात हे, कतेक सुंदर बनात हे महाराज, बैकुंठ असन लागत हे, एकदम बैकुंठ असन, है नी? कतका सुंदर हे देखो। कतका नर नारी मन सब आनंद हे, नाचत हे, गावत हे, देवता मन घलो का हे सब देखे बर महाराज। भगवान शंकर जी हे तउन कहे पार्वती, राम राजा नहीं बने। अब माता कैकई इंकर गोठ ल सुनत हे। प्रेम से बोल कैकई अम्बा मैया की जय। कोक शास्त्र पढ़े रिहिस कैकई अपन बाप के तीर, माता कैकई अपन बाप के तीर, राजा कंक के तीर कोक शास्त्र पढ़े रिहिस। महाराज कंक कोक शास्त्र हे तो शास्त्र में संसार में जतका प्राणी हे, जतका जीव हे, सबके गोठ ला महाराज कंक हे तउन जाने। तो वही कोक शास्त्र ल कैकई पढ़े रिहिस, सब जीव के गोठ ला माता कैकई हे तउन समझे जाने। माता कैकई वीरांगनी थी, माता कैकई वीरांगनी रहे, रणचंडी महा रिहिस। 1000 रथी ल रण में जीत ले, अतका बलशालिनी रहिस। अउ कोक शास्त्र के ज्ञान रहिस ओला। हरि बोल, सब जीव के भाषा जाने भैया, है नी? ये जीव मन अपन में एक दूसर में का गोठियात, ये सब बात ल कैकई मैया समझे। तो हंस हंसनी बात करत हे, वो कोने? शिव और पार्वती। प्रेम से बोल पार्वती मैया की जय। भोलेनाथ भगवान की जय। ओहो, सुंदर, दोनों में चर्चा चलत। भगवान शंकर किहिस कि प्रिया पार्वती, अयोध्या सजावन दे, अब बाजा बजावन दे। राम ह नी बने राजा, राम बने राजा नी, अयोध्या सजान दे, बाजा बजान दे। संसार के कल्याण करे के खातिर राम बनवास जाही, है नी? पार्वती कथे, महाराज, राम ह बनवास जाही, तो संसार में सबले बड़े दुख अउ संकट के कारण कोन हे? भगवान शंकर जी हे तउन कहे कि पार्वती, राम एकर खातिर राजा नहीं बने कि अयोध्या में राज मुकुट नहीं है। प्रेम से बोल भक्त वत्सल भगवान की जय। जय। सूर्य वंश का ताज और है बाली के पास। बाली जब मारा जाएगा तब वो ताज आवेगा, तब बनेगा राम सरताज। हरि बोल। सूर्य वंश के ताज बाली के तीर है, अउ वो ताज आही तब राम राजा बनही। 72 पीढ़ी सिरागे, उही ताज में अयोध्या के सम्राट मन के मस्तक में सरताज रहिन सब, वही ताज ल बांध के। अब वो ताज बाली के तीर में है, बाली के मारे बिना वो ताज नहीं आए। माता पार्वती किहिस कि महाराज, वो ताज ह बाली करा कैसे गिस? तो भगवान शंकर जी हे तउन कहे कि पार्वती, वो ताज ला रावण ह बाली ले जाके दे, रावण के जरिए वो ताज बाली के तीर पहुंचे, ओकर कारण रावण है। भगवान शंकर जी के बात सुने पार्वती मैया कथे, कारण का है महाराज? तो भगवान शंकर जी कहे कि पार्वती, रावण मृत्यु के तलाश करिस। जियत जियत कौआ गे, रावण जियत जियत कौआ गे, अउ कौआ गे तब मृत्यु के तलाश करिस रावण, उब गे जिंदगी, है नी? मैंने बड़ा विपरीत काम किया, विधान को तोड़ दिया, जो काल को मुट्ठी में बांध लिया, कैद कर दिया। दिग्गज दिक्पाल, कुबेर, यम, वरुण, देवेंद्र, वैसंदर, सुनासीर, इंद्र, इंद्रासन को छीन लिया मैंने। देवता लोग के वैद को गुलाम बना के रख लिया। अहंकार में, मोह में पड़कर बड़ा बड़ा पाप मैंने किया। मेरे जितने संतान हैं, मेरे कुल में जितने संतान, मेरे पुत्र हैं, पोते हैं, नाती, सब पंथी हैं, चरित्रहीन हो गया। जीने का एक मिनट इच्छा नहीं है। तो रावण मौत के तलाश करिस। प्रेम से बोल भोलेनाथ भगवान की जय। तो शंकर भगवान कहे कि पार्वती अपन बाबा ल जाके पूछिस, रावण कोन? विधान के बनैया, भगवान विधाता, विधान के बनैया भगवान विधाता, ब्रह्मा जी के ती रावण गिस कहे, दादा परदादा, दादाजी प्रणाम, आयुष्मान कल्याण हो, कैसे आए? ओहो। तो रावण किहिस कि पितामह, तोर विधान बनाए दुनिया के नियम ल मैं टोर देंव, तोर विधान ल टोर देंव, अपन हाथ में करम ल फोर देंव। मैं अपने हाथ में अपन करम ल फोर देंव पितामह। है नी? बड़ा संदेश है भैया। आदमी आज संसार में वही बात है, देखो, आदमी अपन किस्मत ला अपन हाथ में विनाश कर देथे। हाँ, अपन हाथ में आदमी करम ला विनाश करथे। करम प्रधान विश्व रचि राखा। हरि बोल। संसार में कर्म प्रधान है, कर्म प्रधान, कर्म बड़े हे भैया। आज आदमी धन ल बड़े मानथे, डिग्री ल बड़े मानथे, परिवार ल बड़े मानथे, दिमाग ल बड़े मानथे। भगवान शिव जी के अध्यात्म संदेश है, दुनिया वालों सुन लो हमारी बात। न तुम्हारी डिग्री बड़ी है, न तुम्हारी संपत्ति बड़ी है, न तेरा परिवार बड़ा है, न तेरा ताकत बड़ा है, तेरा बड़ा तो कर्म है, कर्म प्रधान है। रावण किहिस कि पितामह, तोर विधान ल मैं टोर देंव, मोर करम खराब हो गए, जो नहीं करना है वो काम करेंव मैं, है नी? मृत्यु लोक के विधान टोर देंव, एकर खातिर अब जिए के मन नहीं है। सब लोग लइका मन हे तो दुष्ट, अनाचारी, दुराचारी, पापी, पापाचारी, भ्रष्ट, चरित्रहीन हो गए सब लइका मन महाराज। बदनाम मोला आथे, है नी? सब आके रिपोर्ट करथे कि महाराज तोर लइका ऐसे है, वो है, है ना, है नी? मोर बहू के मर्यादा लूट लिस, मोर संपत्ति के विनाश कर दिस, मोर लइका ल मार दिस, ये सब बदनाम आथे महाराज। तो अब पछतावा है कि जीवन में जिए के मन नहीं है। तो पितामह ये बता, मोर मौत काकर हाथ में है, कैसे मरहूं मैं? मरे ल लागही ना, मृत्यु लोक है। तो भगवान ब्रह्मा जी कहे कि बेटा, तोर मृत्यु काकर हाथ में पता है? महाराज कौशल, महाराज कौशल की राजकुमारी। महाराज कौशल, महाराज कौशल की एक कुमारी। नाम कौशल्या, नाम कौशल्या रति अनुहारी। नाम कौशल्या, हरि बोल। नाम कौशल्या रति अनुहारी। माटी के हीरा तहीं नहीं जाने रे तोर पीरा। के हीरा तहीं नइ जाने तोर पीरा। माटी के हीरा, तहीं नइ जाने रे तोर पीरा। माटी के हीरा, तहीं नइ जाने तोर पीरा। दुनिया के मालिक तेकर लइका, दुनिया के मालिक तेकर लइका, बन फिरे फकीरा रे। माटी के हीरा, तहीं नइ जाने तोर पीरा। माटी के हीरा, तहीं नइ जाने तोर पीरा। दुनिया के मालिक तेकर लइका, दुनिया के मालिक तेकर लइका, बन के फिरे फकीरा रे। माटी के हीरा, तहीं नइ जाने तोर पीरा। माटी हीरा के, तहीं नइ जाने तोर पीरा। माटी के हीरा, तहीं नइ जाने रे तोर पीरा। माटी के हीरा, तहीं नइ जाने रे तोर पीरा। माटी के हीरा, तहीं नइ जाने तोर पीरा। माटी के हीरा, तहीं नइ जाने तोर पीरा। जय। माटी के हीरा, तिही नइ जाने रे तोर पीरा। माटी के हीरा, तिही नइ जाने तोर पीरा। दुनिया के मालिक तेकर लइका, ये दुनिया के बनैया तेकर लइका, बन फिरे फकीरा रे। माटी के हीरा, तिही नइ जाने तोर पीरा। माटी के हीरा, तिही नइ जाने पीरा तोरा। तही नइ जाने तोर पीरा, माटी के हीरा, तही नइ जाने रे तोर पीरा। माटी के हीरा, तिही नइ जाने तोर पीरा। प्रेम से बोल लखन सिया रामचंद्र की जय। आहा। महाराज कौशल की राजकुमारी। ब्रह्मा जी कहे कि अरे रावण, कौशल के कुमारी, नाम कौशल्या, रति अनुहारी। नाम कौशल्या है, रति के अनुहारी है। रति लजाए जाए, अतका सुंदर है। ओकरे गर्भ में जो होही ना लइका, कौशल्या का सुवन होगा, जिसके हाथ है मौत तुम्हारा। वो कौशल्या के बेटा होही ना राजकुमार, ओकर हाथ में तोर मृत्यु है। ये भगवान ब्रह्मा जी हे तेन बता दिस। है नी? तो महाराज कहे, मैं मरहूं कइसे ओकर हाथ में? तो ब्रह्मा जी कथे, ओला मैं नहीं जानों, तब तोर गुरुदेव कर जा, वो बताही। तो भगवान शंकर के तीर में पहुंच गे। प्रेम से बोल भोलेनाथ भगवान की जय। अवघट दानी अविनाशी, जिसे रावण ने गुरु बनाया था और जिसके कृपा वरदान से कैलाश को उठाया था। प्रेम से बोल भोलेनाथ भगवान की जय। महाराज ब्रह्मा जी हे तेन कहे, अरे ओ रावण हो, अरे ते जाते कहाँ? अपन गुरु के तीर। ओला पूछबे, गुरु जी ल पूछबे जाके, हे गुरुदेव, कौशल्या के बेटा होही, ओकर हाथ में मोर मृत्यु है, ऐसे बाबा जी बताइस। नहीं, नहीं। तो बताओ, वो हर कोन है, वो मारही ते मोला, का नाव है ओकर? महाराज भगवान शंकर जी कहे कि रावण, वो सहज मानव नहीं है, वो ब्रह्म का अवतार, जिसके हाथ तू मरेगा, ब्राह्मणों के श्राप से, है ना, तेरा हो जाए उद्धार। प्रेम से बोल लखन सिया रामचंद्र की जय। हरि बोल। वो सहज मनखे नो हे रे बेटा रावण, वो ब्रह्म के अवतार है, ब्रह्म के अवतार निरंजन अलख। प्रेम से बोल अलख निरंजन भगवान की जय। कौशल्या भक्ति है रे भक्ति, अब भक्ति के गर्भ में भगवान का प्रादुर्भाव होता है। भक्ति महतारी हे, भक्ति के गर्भ में भगवान आथे। संसार में जेन आदमी भक्ति कर लिस, मान ले ओला भगवान मिल गे। प्रेम से बोल भक्ति मैया की जय। तो माता कौशल्या भक्ति है, ओकर गर्भ में ब्रह्म के अवतार होही, है नी? अउ उही ह धनुष ला टोरही, है नी? अउ तोर माथा ल फोरही। प्रेम से बोल लखन सिया राम चंद्र की। ए देख, ये धनुष है सारंग, ये धनुष के नाम सारंग है, एकरे नाम पिनाक है। अउ इही धनुष में त्रिपुरासुर मैं मारे हंव रे, एकर खातिर मोर नाम त्रिपुरारी है। प्रेम से बोल त्रिपुरारी भगवान की जय। ये धनुष एक धरती के भारी, ये धनुष एक पृथ्वी के भारी है। एमा बासुकी नांग के डोरी लगाए नेती। एक धरती के गरु धनुष, बासुकी नांग के नेती, भगवान बन गे विष्णु ह तीर, कान के जात ले मैं तीर के छोड़ देंव। वो दानव घेंच ला काट के ओकर प्राण ल लिस तीर। प्रेम से बोल जनार्दन भगवान की जय। ये धनुष हे बेटा, एक पृथ्वी के वजन है रे। ये धनुष ला टोरही ना, ओकरे हाथ में तोर मृत्यु है। प्रेम से बोल भोलेनाथ भगवान की जय। रावण किहिस, धन्य हे प्रभु, धन्य हे प्रभु दयालु, हे गुरुदेव। एक पृथ्वी के वजन धनुष ला जेन टोरही, वो कोई सहज प्राणी नो है, वो साक्षात निरंजन निराकार है, ब्रह्म है। ओकर हाथ में मैं मरहूं, ब्राह्मण के श्राप, सनकादिक सनत कुमार सनंदन सनातना, ये ब्राह्मण मन के श्राप ले मोर उद्धार हो जाही महाराज। जाओ। धन्य है। लेकिन ये धनुष ला टोरही का, मोर जिए की इच्छा नहीं है, बहुत जल्दी मरना है, ते धनुष ला काली परन दिन ले टोर दिही महाराज। काली परन दिन टोर देतिस, दू चार आदमी मोला मार देतिस, मैं जिंदगी में कउवा गेंव, असकटा गेंव। उनकर कहे भगवान से, अरे रावण, जो चीज बनती है, बनना है तो बन जाती है, जिस दिन बनना है, है ना, वो चीज बनेगी, और जिस दिन टूटना है, उसी दिन तोड़ा जाएगा या टूटेगा। प्रेम से बोल लखन सिया रामचंद्र की जय। जय। है ना? तो महाराज रावण कहिस, महाराज, कम से कम ये धनुष ल कब टोरही, कब टूटही, टोरने वाला कब टोरही? भगवान शंकर कहे, "बेटा, अभी बहुत दिन समय है," कहिस, "अभी ओकर अवतार में समय है, अतेक जल्दी अवतार नहीं होय, है नहीं? एक कल्प में ईश्वर के अवतार होथे, अभी एक कल्प नहीं बीते हे।" प्रेम से बोल भक्तवत्सल भगवान की जय। है नहीं? तब रावण सोचे, राज करे निज तंत्र, निज बुद्धि, निज तंत्र, निज विचार, निज खुद के विचार के अनुसार रावण त्रिलोक में राज करें। तो रावण के निज तंत्र रावण सोचे कि पता नहीं कब अवतार होही। तो महाराज रावण हे तो कौशल पहुंच गे, कौशल्या के हरण कर लिस। प्रेम से बोल लखन सिया रामचंद्र की जय। कौशल्या का हरण कर ब्रह्मा के पास में लाते हैं और कहा, विधाता सुन ले, यही उसकी जननी बताते हैं। कहा, विधाता सुन ले, क्या यही उसकी जननी बताते हैं। राम भजन कर ले, भवसागर से तर ले। राम भजन कर लो रे, भवसागर ले तर ले। राम भजन कर ले, भवसागर से तर ले। राम भजन कर ले, भवसागर से तर ले। मानव ये तन मिले हे, मनखे के तन मिले, एखर जतन कर ले, राम भजन कर ले, भवसागर ले तर ले। राम भजन तू कर ले, भवसागर ले तर ले। राम भजन कर ले, भव सागर ले तर ले। मनखे के तन मिले हे, मनखे के तन मिले हे, हर ये जतन कर ले। राम भजन कर ले, भव सागर ले तर ले। राम भजन कर ले, भव सागर ले तर ले। भव सागर ले तर ले, भव सागर ले तर ले। भव सागर ले तर ले। प्रेम से बोल लखन सिया रामचंद्र की जय। हरि बोल। रावण हे तोन कौशल्या ल हर के ब्रह्मा के तीर में आन के, कौशल्या ल हर के ब्रह्मा के तीर में आन के, ब्रह्मा के तीर में आन के, अउ कहत हे कि हे विधाता जी, हे ब्रह्मा नाना जी, हे बाबा परदादा जी, क्या यही मौत की जननी है? इही मोर माँ काल के जननी हे महाराज। एकरे बेटा हा मोला मारही, वो धनुष ल टोरही भगवान शिव जी के। पिनाक सारंग धनुष, वो धनुष ल टोरही अउ एकरे बेटा मोला मारही, हे नी? महाराज शंकर जी हे तोन कहे, धन्य हे प्रभु। अरे बेटा, अरे रावण, तैं मोर चेला अस ना, हे नी? तैं शिव जी के चेला अस ना, त शिव तोला सदगति के बात बताय हे। प्रेम से बोल भोलेनाथ भगवान की जय। भगवान ब्रह्मा जी हे तोन कहे, रावण, अनीति मत कर बेटा, जतका नीति कर ले ठीक हे, अब तोर मुक्ति के समय आ गे, हे ना? ये भक्ति हे, लंका मत ले, काबर तोर लंका में भक्ति नहीं जा सके, तोर लंका में भक्ति नहीं हे, तोर लंका में भक्ति नहीं हे। सब निशाचर के हे बस्ती, निशाचर के बस्ती हे बेटा, भक्ति नहीं हे रे तोर लंका में, हे नी? अउ एक दू झन हे ते अपन बर पोगरी वाला हे। प्रेम से बोल लखन सिया रामचंद्र की जय। एक दू झन हे ते अपन बर हे ना पोगरी। तोर लंका में भक्ति नहीं हे। अब भक्ति के बिना आदमी के जिंदगी कइसना जानथस रे, हैं? नहीं तुम राम हे भोलेनाथ जी महाराज, भक्ति के बिना आदमी के जिंदगी कइसे बता दे? तो भगवान शंकर जी कहे, बेटा, भगति बिना नर सोहही। ऐसे कैसे? लवन बिना बहु व्यंजन जैसे। कतको सुंदर भोजन बना ले, कतको सुंदर साग बना ले, कतको कीमती के, अउ नून भर ला झन डार। प्रेम से बोल लखन सिया रामचंद्र की जय। अइसने आदमी की जिंदगी भक्ति के बिना सिट्ठा हे रे सिट्ठा, कुकुर नी सूंघे। तइसने तोर जिंदगी भक्ति के बिना नीरस हे तोर लंका। हरि बोल। त तैं लंका म झन लेग बेटा। अउ लेग जबे त का होही जानथस? भक्ति कतका पावर हे, तोर लंका जर जही। प्रेम से बोल लखन सिया रामचंद्र की जय। एकर खातिर मोर करा छोड़ दे। रावण ब्रह्मा के तीर छोड़ के चल दिस। कहाँ चल दिस? अपन मितान करा। ओकर मितान कोन हे? बानर राज बाली। देखिस, आओ, आओ लंकेश। महाराज रावण हे तोन कहे कि ओ बानर राज जी महाराज मित्र बाली कहे, मृत्यु के तलाश हे, मैं जिंदगी में उब गेंव, कउवा गेंव, तो शिव जी के एक धनुष हे, ओला टोरही तेकर हाथ में मोर मृत्यु हे। तो धनुष टोरइया कहाँ जनम लिही? कौशल्या के गर्भ में। तो कौशल्या ल हर के ब्रह्मा के तीर ले गे हों। देख, तैं मोर मित्र, तोला समझा देंव। कौशल्या ल कोनो लेगे बर आही, तैं छेंक लेबे। ये अमानत मोर मितान रावण के हे, मोर मितान छोड़ के गे। तैं ओकर से लड़ाई करबे अउ लड़ाई करके कौशल्या ल फेर ब्रह्मा के तीर राखबे अउ नहीं तैं ले आनबे। हरि बोल। अइसे रावण हे चल दे। तुम कही कौशल्या के हरण के बात सुनिस कोन? राजा अज के बेटा हे महाराज दशरथ। राजा कौशल गिस, रोइस गइस कि महाराज अवधेश अज जी, इकलौती बेटी हमारी, एकलौती मोर बेटी महाराज, ओला रावण हर के ले गे। अउ रावण महान शक्तिमान, मायावी बलवान हे महाराज, मैं का करंव? महाराज कौशल रोवत हे। राजा अज हे त उन कहे कि महाराज कौशल, रोना नहीं, बिल्कुल नहीं रोना, बंद करो, आंसू पोंछ लो। रावण या कोई भी ले गया होगा कौशल्या को हरण करके, मातृभूमि की सौगंध है, मैं वो सूर्यवंशी हूं, कौशल्या को ले जाने वाले के घर में दीपक जलाने वाला नहीं रखूंगा। कौशल्या लाके मैं तुम्हें दे दूंगा। मित्र, चिंता मत करो। प्रेम से बोल भक्तवत्सल भगवान की जय। महाराज कौशल सुन के मन में धीर बंध गे, कौशल के धीरज हो गे मन में, धीर बांध लीस, धन्य होय अवधेश। महाराज शस्त्र बांधे, दशरथ जी देखें, दशरथ के अवस्था 18 वर्ष के युवक, 18 बरस युवक कुमारा और महारथी समर जुझारा, महारथी समर कार जुझारा, ल जीत ले, अतेक शक्तिवान महाराज दशरथ, 18 वर्ष के युवक। कहे, पिताजी, आप कहाँ जा रहे हैं? कहे, कुंवर, कौशल्या को कोई हर के ले गया बेटा, कौशल आया था, और जो हर के ले गया होगा ना, उसके वंश में मैं दीपक जलाने वाला नहीं रखूंगा, पितृ को पानी देने वाला नहीं छोड़ूंगा। महाराज राजकुमार दशरथ जी कहे, पिताजी, जिसका पुत्र समर्थवान हो और समर्थवान पुत्र के रहते पिताजी शस्त्र बांधे, उस पुत्र को धिक्कार है, उसका जीना इस दुनिया में ठीक नहीं है। पिताजी, क्या मेरे रहते आप शस्त्र बांधेंगे? कौशल्या को लाने मैं जाऊंगा, चाहे मौत क्यों न हो, उससे टकराऊंगा। आपका वचन खाली नहीं जाएगी, वंश विनाश कर दूंगा, पितृ को पानी देने वाला नहीं छोड़ूंगा। राजा अज हे तुन परमानंद हो गए, धन्य है बेटा, औलाद हो तो ऐसा जिसका कलेजा फौलाद हो, औलाद हो तो ऐसा जिसका कलेजा फौलाद हो। राजकुमार शस्त्र बांधे सीधा अउ कौशल्या लाने के खातिर पहुंच गए वो। बड़े बड़े अरण्य, झरना, पर्वत, नदियां पार करते करते हवा के बराबर रथ भगे, टप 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 टप, सर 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 सर, अउ सीधा अगस्त ऋषि के आश्रम में आ गए। प्रेम से बोल अगस्त जी महाराज की जय। जय। अगस्त जी के पांव में गिर गया। अगस्त जी हे तुन कहे कि राजकुमार जी, कौशल्या सलामत जी के पास, ब्रह्मा जी में, रावण वहीं छोड़ दिया है। ओहो, दशरथ जी का बन गए? रावण बन गए। मायावी रिहिस, माया मंत्र पढ़े, रावण बन गए, रावण बन के पहुंच गए वहां। कहां? हरि बोल। ब्रह्मा के तीर। ब्रह्मा जानबूझ के कहाथे, आओ आओ लंकेश। ब्रह्मा जानबूझ के कहाथे कि आओ आओ लंकेश, अउ वो दशरथ जी हे। रावण के रूप में दशरथ जी कहे, पितामह, हमारी विनती स्वीकार करो, कौशल्या को हमने छोड़ दिया था, आपके पास, हमें दे दो। ब्रह्मा जी ने कहा, ले जाओ। और कौशल्या को लेके आया, सरजू के किनारे अगस्त जी का आश्रम था भैया। सब ऋषि वहां पर इकट्ठे थे, 88,000 साधु संत, त्यागी, काल त्यागी, ऋषि। जैसे कौशल्या को लेके दशरथ जी आए, मंडप बनाए और दोनों में गठबंधन कर दे, विवाह कर दिया। प्रेम से बोल लखन सिया रामचंद्र की जय। वेद और भक्ति को जोड़ दिया। दशरथ जी वेद है, कौशल्या भक्ति है, दोनों में प्रणय करा दिया, जोड़ दिया भैया, संसार के कल्याण के लिए। प्रेम से बोल भक्ति मैया की जय। वेद भगवान की जय। और वहां से दशरथ जी कौशल्या को लेकर के जब चलने लगा तो बाली रास्ता में रोक लिया। बाली कहा, "ए दशरथ, ये मेरा मित्र रावण का धरोहर अमानत है, जो ब्रह्मा के पास था, तुम शादी करके ले जा रहे हो, ले जाना है तो ले जाओ, से टकरा, लेकिन हम आने के बाद हमसे युद्ध करो। महाराज दशरथ जी बड़ा संकट में पड़ गे भइया। अरे रे रे, ये तो वरदानी हे, एकर सन लड़ही तेकर करा, अब लड़इया के आधा बल ओकरे ऊपर चल देथे, बाली ऊपर। दशरथ जी हे तुन कहे, शुभ मुहूर्त हे, विवाह के ले जात हूँ मैं पत्नी, अउ इहाँ लड़ाई के खून तैयारी, खच्चर होही, प्रजा विनाश हो जाही। महाराज दशरथ जी विनीत प्रार्थना करें कि हे पंपापुर नरेश बाली, मोल छोड़ दे भइया, मैं लड़ाई झगड़ा नहीं करंव, मैं तोर संग लड़ाई में नहीं सकंव, मैं हार गया समझ ले। बाली कहे, कहने से काम नहीं बनता है, ना बनेगा, याद रखना, एक तो युद्ध करो और नहीं तो कौशल्या दे दो, कौशल्या को हम। दशरथ जी सोचे, कौशल्या को कैसे दे दूं? ना लड़ाई करते बनता है, ना कौशल्या को देते बनता है। तो दशरथ जी कहे, भइया, मैं लड़ाई घलोक नहीं करंव अउ मोर अर्धांगिनी ये कौशल्या ल मैं देवंव नहीं, दे नहीं सकंव। तो बाली कहे, एक काम करो, लड़ाई ना करो, चलो ठीक है, कौशल्या को ना दो, चलो ठीक है, एक काम करो, अपने मस्तक में सूर्यवंश का ताज है, उसे हमें दे दो, हम छोड़ देंगे। महाराज दशरथ जी कहे, मैं कौशल्या को दे सकता हूं, लड़ाई कर सकता हूं, लेकिन वंश का प्रतीक इस ताज को नहीं दे सकता, ये मेरे वंश का लाज है। तो बाली कहे, तैयार हो जाओ। कौशल्या कहे, नाथ, हे प्राणनाथ, हे पतिदेव, मेरी बात सुन लीजिएगा। ना मुझे बाली को देना और ना ही लड़ाई करना। एक काम करो, आप ताज को दे दो, ये ताज दे दो। होगा ब्रह्मपुत्र मेरा, अउ से ताज मंगाऊं मैं, रावण और बाली दोनों का एक साथ नाश कराऊं। रावण बाली का एक साथ नाश कराऊं मैं। रावण और बाली का एक साथ नाश कराऊं मैं। गाना है गुण गा लो, राम का गुण गा लो। गाना है गुण गा लो, राम का गुण गा लो। गाना है गुण गा लो, राम का गुण गा लो। मानव जन्म सफल बना लो, मानव जन्म, मानव जन्म सफल बना लो, मानव जन्म सफल बना लो, सुंदर जिंदगी पहा लो। गाना है तो गा लो, राम का गुण गा लो। हरि बोल। गाना है तो गा लो, राम का गुण गा लो। गाना है गुण गा लो, राम का गुण गा लो। गाना है तो गा लो, राम का गुण गा लो। गाना है तो गा लो, राम का गुण गा लो। हरि बोल। गाना है तो गा लो, राम का गुण गा लो। राम गुण गा लो, राम का गुण गा लो। हरि बोल। राम का गुण गा लो। प्रेम से बोल रघुनंदन भगवान। भगवान की जय। माता कौशल्या कहे कि प्राणनाथ, मोला मत दे, न लड़ाई मत कर, बस एक ठन बात हे, हे नी? पारब्रह्म निरंजन अलख, मैं भक्ति हूँ महाराज, शिव जी के बानी हे, शिव जी मोला बताए हे। वो निरंजन मोर गर्भ में आही बेटा बन के, तोर अंगना में, ते इंद्रजीत बनबे, ते इंद्रजीत अस, तोर अंगना में राम खेलही, ब्रह्म खेलही, हे ना? अब ओकरे हाथ में रावण अउ बाली दुनों झन ला विनाश करवा दूं महाराज। वो ब्रह्म विनाश करही अउ ये ताज ल लानही, अउ उही दिन वो ब्रह्म आदमी के रूप में तोर घर राजा बन जही। प्रेम से बोल कौशल्या मैया की जय। भक्ति मैया की जय। ये कहानी भगवान शंकर जी पार्वती ल सुनइस, माता कैकई सुनिस, अउ उही दिन कैकई मैया प्रतिज्ञा ठान लिस, बेटा, एकरे खातिर ते मोर कर वरदान मांगे हस राम, हे नी? मैं तो भुला गे रहेंव बेटा, माया हो रे रघुनाथ, हे नी? तो बेटा, मैं तोला बनवास भेजवाहूँ, संसार के कल्याण करवाहूँ अउ रावण के विनाश करके, हे नी, पृथ्वी गरु मरत तेल हरू बनवा दूँ। प्रेम से बोल कैकई अम्बा की जय। हाँ, आत्म कत्व अध्याय हे भैया। चलो एक मिनट भगवान जी के भजन कर लो सब, ताली बजा करके। रघुनंदन के भगत उर चंदन के, हरि बोल। रघुनंदन के भगत उर चंदन के। रघुनंदन के भगत उर चंदन के। रघुनंदन के भगत उर चंदन के। रात दिन बंद करो, सहज में भव सागर तरो। हरि बोल। रात दिन बंदन करो, सहज में भव सागर तरो। रात दिन बंदन करो, सहज में भव सागर तरो। रात दिन बंदन करो, सहज में भव सागर तरो। हरि बोल। रघुनंदन के भगत उर चंदन के। रघुनंदन के भगत उर चंदन के। जय हो। रघुनंदन के भगत उर चंदन के। रघुनंदन के भगत उर चंदन के। रात दिन बंदन करो, सहज में भव सागर तरो। रात दिन बंदन करो, सहज में भव सागर तरो। कहो सीताराम, भजो राधे श्याम। कहो सीताराम, भजो राधे श्याम। कहो सिया राम, कहो राधे श्याम। कहो सिया राम, कहो राधे श्याम। काम क्रोध मद छोड़ो, राम चरण में मन जोड़ो। काम क्रोध मद छोड़ो, राम चरण में मन जोड़ो। काम क्रोध मद छोड़ो, राम के चरण में मत जोड़ो। काम क्रोध मद छोड़ो, राम चरण में मन जोड़ो। भव का भय भंजन करो, भव का भय भंजन करो, सहज में भव सागर तरो। भव का भय भंजन करो, सहज में भव सागर तरो। रघुनंदन का भगत उर चंदन का। रघुनंदन का, भगत उर चंदन का। रघुनंदन का, भगत उर चंदन का। रघुनंदन का, भगत उर चंदन का। रात दिन बंदन करो, हे सहज में भवसागर तरो। रात दिन बंदन करो, सहज में भवसागर तरो। राम नाम बिना गिरा न सोहा। राम नाम बिना गिरा न सोहा। जय हो। राम नाम बिना गिरा न सोहा। राम नाम बिना गिरा न सोहा। देख विचार त्याग मद मोहा। देख विचार त्याग मद मोहा। राम नाम बिना रावण मर गे। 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 राम किहिस भव सागर तर गे। राम किहिस भव सागर तर गे। कहाँ राम रण हतों प्रचारी। राम कहत भव सागर तर गे। राम कहत भव सागर तर गे। जिनगी के जतन करो। सहज में भव सागर तरो। जिनगी का जतन करो। सहज में भव सागर तरो। रघुनंदन के भगत उर चंदन के। रघुनंदन के भगत उर चंदन के। रघुनंदन के भगत उर चंदन के। हरि बोल। रघुनंदन के भगत उर चंदन के। रीन बात बंदन करो, सहज में भव सागर तरो। रात दिन बंदन करो, सहज में भव सागर तरो।